राजा जनक माँ जानकी को रामक हस्तरे अर्पण कले ता पूर्वरु दशरथ राजा एवं जनक कन्या विवाह परे परे जने गेले एकांक चक्रवर्ती राजा दशरथ आउ जने गेले विदेह जनक। शुण आहे सूक्ष्म जन एथो अन्ते कथा राम सीता विवाह समर्पण व्यवस्था ए विवाहे साक्षी रही थाओ सर्वदेव साक्षी रही थाओ सर्वे मो बंधु बांधव साक्षी रही थाओ चंद्र सूर्य दिग पाले विभा मंडपरे आम्भ कुलदीप जले ब्रह्मा स्वरूपरे बसी अछन्ते ब्राह्मण एहांक सम्मुखे कन्या कले समर्पण। दशरथ मुख चाहिण मिथिलार नृपति जनक राजन विनये धीरे धीरे कहती मुहि अटे उपनिरहे तुम्हे अट सागर शरण पशुची बंधुरे दोष क्षमिब मोर। जाथिला तुम्हारी भाग्यरे करुछि मु अर्पण सेथिरे संतुष्ट होइब करुछि निवेदन कली अल झिय मोर कटाई सुकुमारी घर करा कथा न जानी पालिब जतन करी। जतने शिखाइब झियो तुम गृह बेभार न धरिब दोष ताहार बंधु करुछि कली निज झियो परि पारिब सिंहासन करी। एकमात्र झिय मोर आज कली अंबर पाइल मोर कुमारी तुमे ता बापा घेर एमंत कहिण जनक शोके होई आकुल दशरथ कर धरिण करे नमस्कार। दशरथ राजा जनक राजा हाथ जोड़ी कहते बंधु
ସମସ୍କନ୍ଧ ବ୍ୟତୀତ ସହିତ ବନ୍ଧୁତା ସ୍ଥାପନ କରାଯାଏ। ମୁଁ ନିଜକୁ ନିଜେ ଭାଗ୍ୟବାନ ମନେ କରୁଛି ଆପଣଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖି। ଆପଣ କାହିଁ ସମୁଦ୍ରକୁ ଜଳ ଅଞ୍ଜଳି ଟେକିବା ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଯାହା ଯାହା ଦେଇଛି ମୋ ଝିଅର ଘରକରଣା ପାଇଁ ସମୁଦ୍ରକୁ ଜଳ ଅଞ୍ଜଳି ସଦୃଶ। ମୋ ଝିଅ ରନ୍ଧା ବଢ଼ା କ'ଣ ଜାଣେ ନାହିଁ, ଘରକରଣା କଥା ଜାଣେ ନାହିଁ। ଭୁଲ କଲେ ମା ବାପା ଯେମିତି ପୁଅ ଝିଅଙ୍କୁ ଶିଖାନ୍ତି ତଦ୍ରୂପ ଆପଣ ଶିଖେଇବେ। ମୋ ଝିଅ ଆଜିଠାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗିଲା ମୁଁ ପ୍ରକୃତରେ ତାର ବାପା ନୁହଁ ଥିଲି, କିନ୍ତୁ ଆଜିଠାରୁ ପ୍ରକୃତ ବାପା ନୁହଁ। ଆଜିଠାରୁ ଆପଣ ଥିଲେ ମୋ ଝିଅର ପ୍ରକୃତ ପିତା, ପ୍ରକୃତ ବାପା। ଜନକ ରାଜା କହୁ କହୁ ତାଙ୍କ ଆଖିରେ ଲୁହ ଝରେଇ ଆସୁଛି। ଶରୀର ରୋମାଞ୍ଚିତ ହୋଇ ଉଠୁଛି। ବାରମ୍ବାର ନମସ୍କାର କରୁଛନ୍ତି ଦଶରଥ। ଦଶରଥ ଆଜି ସାନ୍ତ୍ୱନା ଦେଉଛନ୍ତି। ଜନକ ବିକଳ ଦେଖିଣୁ ଅଯୋଧ୍ୟାର ରାଜନ, ନ କାନ୍ଦ ନ କାନ୍ଦ ସମ ଏହା ବିଧି ବିଆଣ। ଆଜି ଠାରୁ ଗେଛି ଅହେରା କୁଳବଧୂ ମୋହର, ତାକୁ କିଛି ନ୍ୟାସ କରିବୁ ବନ୍ଧୁ ଅଧୀର। ଦଶରଥ ରାଜା ପ୍ରବର୍ତ୍ତନା ଦେଉଛନ୍ତି ଜନକଙ୍କୁ, ହେ ସମୁଦି, ଆପଣ ମତେ ଯେତେ ବିକଳ ହେଇକରି କହୁଛନ୍ତି, ଆପଣ କହୁଛନ୍ତି ମୋର ଭାଗ୍ୟ ଯେ ଆପଣଙ୍କ ସହିତ ବନ୍ଧୁତା ସ୍ଥାପନ କଲି, କିନ୍ତୁ ହେ ସମୁଦି ମୁଁ କହୁଛି, ରାଜା ଦଶରଥ କହୁଛି, ମୋର ପରମ ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଠାରେ ମୁଁ ଋଣୀ ହେଇକିରି ରହିଗଲି ବନ୍ଧୁ। ଆପଣ ମତେ ଖାଲି ଝିଅ ଦେଇନାହାନ୍ତି, ଏ ଝିଅ ମୋର ପିତୃପୁରୁଷଙ୍କୁ ପିଣ୍ଡ ଦେବ, ମୋର ପିତୃକୁଳକୁ ଉଦ୍ଧାର କରିବ। ଆପଣଙ୍କ ଠାରେ ମୁଁ ଋଣୀ ହେଇକିରି ରହିଗଲି। ପ୍ରକୃତରେ ବର ପିତା କନ୍ୟା ପିତାଙ୍କ ଠାରେ ଋଣୀ ହେଇକିରି ରହିବା ଉଚିତ, କାରଣ ଗୋଟେ ବାପ ତା ଝିଅକୁ ଖାଲି ଦିଏ ନାହିଁ, ତାର ଜୀବନକୁ ଦିଏ, ତାର କଳିଜାକୁ ଦିଏ ଏବଂ ସାରା ଜୀବନର ସଞ୍ଚିତ ଧନକୁ ତା ଝିଅ ସହିତ ଦେଇ ଦିଆ। ମୋ ଝିଅ କେମିତି ସୁଖରେ ରହିବ। ପ୍ରକୃତରେ ସଜ୍ଜନ, ଝିଅ ଜନ୍ମ ତପସ୍ୟାକୁ କମ୍ ନୁହେଁ। ଗୋଟେ ପୁରୁଷ ତପସ୍ୟା କଲେ ତପସ୍ୱୀ ବୋଲନ୍ତି, କିନ୍ତୁ ଜଣେ ନାରୀ ତପସ୍ୟା ନ କଲେ ବି ତାକୁ ତପସ୍ୱିନୀ କୁହାଯାଏ। ଆପଣ ରାଜ୍ୟ ସମ୍ଭାଳି ଦେଇପାରିବେ, ଦେଶ ସମ୍ଭାଳି ଦେଇପାରିବେ, କିନ୍ତୁ ପରିବାର ଜଞ୍ଜାଳକୁ ସମ୍ଭାଳି କରି ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ସ୍ୱାମୀ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଭାଇ ନଣନ୍ଦ ସାରା ସମାଜକୁ गोटे पुरुष भूल कले केवल से निंदित हुए, किंतु कोने बहु भूल कले दुईटी परिवार निंदा पाते। झियो जन्म हेबा हाथे मापी चाखुंडे चलिबा सहित समान। तेणु तो आमर हिंदू धर्म नारीर त्याग आगरी नतमस्तक सारा पुरुष समाज। आम माने हिंदू शास्त्र नारी को
কেউটি দেবীর উপরে পূজা করু, কেউটি লক্ষ্মীর উপরে, কেউটি সরস্বতীর উপরে, কেউটি কালীর উপরে পূজা করু। নারীর ত্যাগ অতুলনীয়, অনির্বচনীয়, অপ্রকাশিত। নারী যুগে যুগে মহান। ଯେଉଁଠି ନାରୀକୁ ସମ୍ମାନ କରାଯାଏ ସେଇଠି ଦେବତାମାନେ ପ୍ରସନ୍ନ ହୁଅନ୍ତି। ଜନକ ରାଜା ମା ସୀତାଙ୍କୁ ଦେଖିଲେ। ମା ସୀତା ମୁଣ୍ଡ ତଳକୁ କରି କାନ୍ଦୁଛନ୍ତି। ଜନକ ରାଜା କହୁଛନ୍ତି ଗୋ ଝିଅ, तू खाली मोर झियो नथिलु, तू मो जीवन थिलु। आज ठारू बापा शब्द आउ ए घरे सुभिबो नाही। आज ठारू तो ओली अटली आउ सुभिबो नाही। कांदु छुंची जनक राजा। प्रकृतर सजन आपन टिके गभीर के जाऊ, तत्व को जाऊ, विचार जाऊ। गोटे झियो विदाय कला बेलके काना लागसी जेन माने झियो विदाय करूछन से मुहूर्त को सेहु माने अनुभव करि पारिछन। गोटे मारो जीवन बापार जीवन काना होती बसी बेलके गोटे बापार कथा छाणु मैं गोटे भाई मोर बरौनी जते बेले बाहा गला मोर बापा को धरि करी कांदा मोर पाख को आसिकरी भाई औ कहा गाली करब औ कहा को लाग कहा को पिटबी कहा को गाली करब। आज तक तोर बरौनी सब दिन पई पर रही गला, अंतर रही गला। आपन विश्वास नहीं कर दे हृदय खंड विखंडित हो गला, बिल्कुल रही। जनक राजा कहछन गो मां, जेते बेले तोर कथा मने पकामी सेते बेले तोर सब कथा मोर आखि आगे नाची उठुआ। दशरथ राजा को कहउछंती बंधु ए झियो आपन को लागिला, आपन मो झियोर दायित्व नेबे, सुरक्षा देबे। गोमा जा मो आयुष नै करी तू सुखरे रह, शांति रे रह। जनक राजा कांदु छुंची। जनक राजा करो सेते बेले शोके गद गद होइन तम राजा जनक आकुल होइन अहंती चाहि सीतांक की करिबि झियो मो पापी देली जनम उते
দুঃখ সময়রে অনেক সান্ত্বনা কিয়ে দেব প্রাণ মোর ফাটি যাউছি ছাতি ধুয়ে বিদারি কে করিবে মোর শিয়র আজি চলো বাহারি ଜନକ ରାଜା ଝିଅର ଗୁଣକୁ ବାହୁନି ବାହୁନି କାନ୍ଦୁଥାନ୍ତି ତାଙ୍କ ଆଖିରୁ ଲୁହ ଅଟକି ପାରୁନାହିଁ। ଆପଣମାନେ ଦେଖୁନ ସଜ୍ଜନ ନାରୀ ଜନ୍ମ ବଡ଼ ବିଚିତ୍ର। ଆପଣଙ୍କର ଝିଅ ଗୋଟେ ନାଇଁ ଜାଣିଲା ନାଇଁ ଚିନ୍ତା ପୁଅର ହାତ ଧରବା ଅନ୍ୟର ଘରକୁ ମୋର ଘର ଗଲବା ନିଜର ସାଙ୍ଗସାଥି ଛାଡ଼ିକିରି ନିଜର ପରିବେଶ ଗାଁ ସବୁ କିଛି ଛାଡ଼ିକିରି ଅନ୍ୟ ଘରକୁ ଯାଇକିରି ସେହି ଜାଗାରେ ମୃତ୍ୟୁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରଖା ଅନ୍ୟର ମା ବାପା କହିବା ଯିଏ ପହେଲା ଖାଉଥିଲା ଘରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଇ ସାରିଲା ପରେ ଯିଏ ସମସ୍ତଙ୍କର ଆଗରୁ ଶୋଉଥିଲା ଯିଏ ସମସ୍ତଙ୍କର ପଛରେ ଉଠୁଥିଲା ସେ ସମସ୍ତଙ୍କର ଆଗରୁ ଉଠୁ ବଳିଲେ ଖାଇବା ନିଘେରେ ଲୋକ କାଣା କହିବେ मोर बापा निंदा पाइबे एटाके भाबी भाबी गुटे गुटे छियो मरि सिना जायसन अंकर दुखकु अन्य प्रकाश नै करो सेही नारी रूपी मामा कोटि कोटि प्रणाम। हे देवी नारायणी मातृ समाज आपण मानक त्याग जुगे जुगे बंधनीय। जनक राजा मां सीतांकर जाबुड़ी धरी थांती मां सीतांको मां सीता जीवाको इच्छा करू नाहंती हाथ धरी थांती जनक राजा धीरे धीरे हाथ छाड़ी के उठाई जनक राजा कोहको संभाली पारिबानी कहउछंती जा मां मो आयुष तते लगी जाऊ आऊ तुम आयुष लेकर पहुंचाऊ सुख संसार कर मां सीता बाहुली बाहुली कांदु छुंती जामा आज ठारू तो नुआ घर नुआ संसार शाशु शशुर को निज बापा मां को सेवा करू स्वामी को सुख दुखे साथ देबू केबे मध्य अनादर करू ना छोट छोट कथारी मन खराब करू ना अनेक शिक्षा दे जनक राजा सीता को विदाय दे गोटे छोट छुआ जेमिति कांदुती आज भो भो होइने कांदुछंती जनक राजा जीवा समय केवल मोर कथा रखिबू शाशु शशुर को झियलो যত্নে সেবা করিবু স্বামীর ইষ্ট দেবতায়
স্বামী অটে তো পতি পিতা মাতা গুরু ভাবিণ পাদে ঘটিব নীতি স্বামী ন খাইবা পূର୍ବরু ঝিও খাইব নাহি যাহা কহিবে সে মানিব অবাধ্য হেব নাহি স্বামী যদি ঘরে নেন কিছু কথা নাহি ঘরে যদি অছন প্রথমে তাঙ্ক খাইবাকে দেবু কিংবা তাঙ্কর দেহ যদি ভাল নেন তুই খাইদে কইলে তাঙ্কর অনুমতি নাই করি তুই খাইবি আউ চলিব স্বামী দুঃখে দুঃখী সুখরে সুখে হই পর পুরুষর মোহকু ঝিও চাহিব নাহি বোমা টিকে টিকে কথারে জিদ্দি করিব নাহি স্বামীঙ্ক দুঃখরে দুঃখী হব স্বামীঙ্ক সুখরে সুখী হব দাসী পরে তাঙ্ক চরণে সদা খটি রহিব প্রভাবর শয্যাতে জীর্ণ গৃহ কর্ম করিব ননন্দ দিয়র লগান্তি পড়ি কহিন ছন্দ সে পরে কথা ঝিয়াল ছাতি করিব দন্ধ করে বড় কাহা সঙ্গতে নকরিব কুমারী একাকে দাণ্ড লোকে বেলো জীব নাহি বুলি আচ্ছা একাকে দাণ্ডକୁ কেবে ଯିବୁ ନାହିଁ କି ବୋଲି ବୋଲେ ଦୁଆର କେ ନେଇ ବାହାରିବ ନୁହେଁ ବୋଲି ଯଦି କୌଣସି ଜାଗାକୁ ଯିବାକୁ ହୁଏ ସ୍ୱାମୀ ଜାଣିଥିବା ଉଚିତ ତ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ କହିକିରି ଯିବୁ ଯେ ମୁଁ ଅଲଗା ଜାଗାକୁ ଯାଉଛି ଦୁହିତା ତୋଟୁ ପରାର ହିତା ଦୁଇକୁ ଲାଗো ସେହି ପରି କାର୍ଯ୍ୟ କରିବୁ জীবনী কলঙ্ককু কন্যাকু এমন্ত বুঝাই জনক যে রাজন রাম হস্তরে সীতাঙ্কু নিকলে অর্পণ उपस्थित अच्छा समस्त बह दर्शन फल प्राप्त हो प्रेमानंद आनंद कबार हरि हरि बोल पूजा करिए।